पहला कलमा तैयब, पहला कलमा तैयब, तैयब माने पाक, तैयब माने पाक, ला इलाहा ला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। मुहम्मदुर रसूलुल्लाह। दूसरा कलमा शहादत, शहादत माने गवाही, शहादत माने गवाही, अशहदु अल्ला इलाहा अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह वहदहु वहदहु ला शरीका लहू ला शरीका लहु وأشهد أن وأشهد أن محمدا محمدا عبده ورسوله عبده ورسوله. तीसरा कलमा तमजीद, तीसरा कलमा तमजीद, तमजीद माने बुजुर्गी, तमजीद माने बुजुर्गी, सुब्हानल्लाह सुब्हानल्लाह वल्हम्दुलिल्लाह वल्हम्दुलिल्लाह वला इलाहा वला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह वल्लाहु अकबर वल्लाहु अकबर वला हौला वला हौला वला कुव्वता वला कुव्वता इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम। इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम. चौथा कलमा तौहीद, चौथा कलमा तौहीद, तौहीद माने अकेला, तौहीद माने अकेला, ला इलाहा ला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह वहदहु वहदहु ला शरीका लहू ला शरीका लहु लहुल मुल्कु लहुल मुल्कु वलहुल हम्दु वलहुल हम्दु युह्यी युह्यी वयुमीतु वयुमीतु वहुवा वहुव हय्युल ला यमूतु हय्युल ला यमूतु अबदन अबदा अबदन अबदा ज़ुल जलालि वल इकराम ज़ुल जलाली वल इकराम बियदिहिल खैर बियदिहिल खैर वहुव अला कुल्लि वहुव अला कुल्लि शैइन क़दीर। शैइन क़दीर. पांचवा कलमा इस्तिग़फ़ार, पांचवा कलमा इस्तिग़फ़ार, इस्तिग़फ़ार माने तौबा करना, इस्तिग़फ़ार माने तौबा करना, अस्तग़फ़िरुल्लाह अस्तग़फ़िरुल्लाह रब्बी रब्बी मिन कुल्लि ज़ंबिन मिन कुल्लि ज़ंबिन अज़नबतुहु अज़नबतुहु अमदन औ ख़तअन अमदन औ ख़तअन सिर्रन सिर्रन औ अलानियतन औ अलानियतन वअतूबु इलैहि وأتوب إليه मिनज़्ज़ंबिल्लज़ी من الذنب الذي أعلم أعلم ومن الذنب الذي ومن الذنب
لا أعلم إنك أنت علام الغيوب وستار العيوب وغفار الذنوب ولا حول ولا قوة إلا بالله العلي العظيم छठा कलमा रद्दे कुफ्र रद्दे कुफ्र माने कुफ्र मिटाना अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका من أن أشرك بك شيئا وأنا أعلم به وأستغفرك لما لا أعلم به تبت عنه وتبرأت من الكفر والشرك والكذب والغيبة والبدعة والنميمة والفواحش والبهتان والمعاصي كلها وأسلمت وأقول لا إله إلا الله محمد رسول الله